காஞ்சியின் நம்பிகை ஸ்ரீ காமாட்சியின் கடாட்சத்தை பெற்ற ஸ்ரீ மூககவி உள்ளுருகி பரவசமடைந்து பாடிய ஐநூறு ஸ்லோகங்களை தான் இன்றளவும் ஸ்ரீ மூக பஞ்சசதி என்று பக்தர்களால் போற்றப்பட்டு வருகின்றது இந்த அருமையான ஸ்லோகத்தினை கோயம்புத்தூர் புவனேஸ்வரி மேடம் ஆன்லைனில் கிளாஸ் எடுக்கிறாங்க அவங்க கிட்ட தான் நான் கற்றுக்கிட்டு இருக்கேன் அவங்க அற்புதமாக அர்த்தத்தோடு அழகாக சொல்லித் தராங்க இப்போ நான் ஸ்ரீமுக பஞ்சஷதி ஆர்யா சதகத்தில் பதினோராவது ஸ்லோகத்திலிருந்து இருபது ஸ்லோகம் வரையும் சொல்றேன் காஞ்சீரத்ன விபூஷாம் காமபிகந்தர் பசூதிகா பாங்கிம் பரமாங்கலாமுகாசே வர சிவ வாமாங்க நாம் கம்பா कितदृष्टिपादानाम् केलीवनम् मनोमे केषाञ्चिद्भवदु सिद्विलासानाम् आम्रदरुमूलवसतेः आदिमपुरुषस्य नयनबीयूषम् आरक्तयौवनोत्सवम् आम्नाय रगस्य मन्त्रवलम्बे अधिकाञ्ची परमयोगिभिः आदिमपरपीठसीं निदृश्येण अनुबत्तं मम मानसम् अरुणिम सर्वस्वसम्प्रदायेन अङ्गितशङ्करदेवाम् अङ्गुरिदो रोजकङ्गनाश्लेषै अधिकाञ्चीनित्यदरुणीम् अद्राक्षं काञ्चिदद्बुदाम् पालाम् मधुरदनुषा महीधरजनुषा नन्दामिसुरभिवानजुषा सिद्वभुषा काञ्जिबुरे केलिजुषा बन्धुजीवगान्धिमुषा मधुरस्मिदेन रमते मांसलकुसपारमन्दकमनेन मध्ये काञ्चिमनो मे मनसि जसाम्राज्यगर्भबीजेन धरणिमयीं तरणिमयीं पवनमयीं गगनगनहोतृमयीम् अम्बुमयीम् इन्दुमयीम् अम्बामनुकम्बमादिमामीषे लीनस्तिमुनिहृदये ज्ञानस्तिमिदं दभस्य दुभगम्बम् पीनस्तनपरमीदे, परमीदे मीनत्वजतन्त्रपरमदात्पर्यम् श्वेतामन्त्रहसिते मातामद्ये च वाङ्मनो सीतालोचनपादे श्वीता मादा